औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम अलैका या हुज्जतुल्लाहि फ़ी अर्ज़िह। साथियों, उम्मीद करती हूँ कि आप सब अपनी फैमिलीज़ के साथ खुश खुर्रम शादो आबाद होंगे। अल्लाह ताला आपको हमेशा खुश खुर्रम शादो आबाद रखे। साथियों, आज आपके लिए एक बहुत ही सैर करने की जगह लाए हैं मुल्तान के बारे में। तो आपने सुना हुआ होगा कि इसको जो है पीरों की औलिया की सरज़मीन कहा जाता है। हिंदुस्तान पाकिस्तान जब इकट्ठे थे तो यहाँ को मरकज़ माना जाता था औलिया अल्लाह का। औलिया अल्लाह जो है वो यहाँ पर बड़ी मिक़दार में है। बल्कि अगर आप मुल्तान में जाएं तो गली गली कूचे कूचे में आपको मज़ारात मिलेंगे। यहाँ के बड़े मज़ार जो हैं वो शाह शम्स तबरेज़ी का मज़ार है, शाह रुकन आलम का मज़ार है, बड़े बड़े यहाँ पर, और बहाउद्दीन ज़िक्रिया का मज़ार है। साथियों, अभी तक अगर आपने हमारे चैनल सराय मेहदी को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर दें और हमारे वीडियो को लाइक करने के साथ साथ अपने तमाम दोस्तों में शेयर कर दें ताकि सराय मेहदी का ये कारवां हमेशा बढ़ता रहे और आप सब सराय मेहदी की सदा बन जाए। ये तो साथियों, चलते हैं अपनी आज की वीडियो की तरफ। साथियों, आपको बहुत से अमलियात बताए जाते हैं, बहुत से वजीफ़ात बचाए जाते हैं। आज आपको बताते हैं कि औलिया अल्लाह जो है वो किस तरह मदद करते हैं। साथियों, कुछ दिन पहले जो है वो हमें इत्तफ़ाक़ हुआ है शाह शम्स तबरेज़ी के मज़ार पर जाने का। शाह शम्स तबरेज़ी जो है वो तबरेज़ के रहने वाले थे। तबरेज़ जो है वो ईरान का एक इलाका है, वहाँ के रहने वाले थे। सादात फैमिली से थे। वहाँ से जो है आप आकर आबाद होते हैं मुल्तान में। आपका ये एक मौजज़ा था कि एक दिन शाह रुकन आलम जो है वो शेर पर सवार होकर आए कि मैं जाके शाह शम्स तबरेज़ी की ज़ियारत करता हूँ। तो शाह शम्स तबरेज़ी को पता चलता है तो आप कहते हैं कि जब वो शेर पर सवार होकर आ रहे हैं तो मुझे कुछ उससे मुख्तलिफ़ काम करना चाहिए। तो हज़रत शाह फिर हज़रत शम्स तबरेज़ी जो हैं आप जहाँ वज़ू कर रहे होते हैं जिस जगह पर, उसी के साथ वाली दीवार को कहते हैं कि तू हरकत में आ ताकि जो मुझसे मिलने आ रहा है मैं उसके इस्तकबाल पर जाऊँ। तो साथियों, ये जो करामात होती हैं ये अल्लाह ताला की दी हुई होती हैं, जो कि अल्लाह ताला ने औलिया अल्लाह को उनकी इबादत के बदले में अता की है, उनके नफ्स पर कंट्रोल के बदले में अता की है। साथियों, इस वक्त अगर देखा जाए तो शाह शम्स तबरेज़ी के मज़ार पर जो भी आता है वो अपनी हाजात पूरी करके जाता है। अगर आपको कभी जाना हो तो आप शाह शम्स तबरेज़ी के मज़ार पे जाएं तो आपको बाहर से बहुत सी शॉप्स मिलेंगी जिन पर लोग जो है मुख्तलिफ़ तरह के तावीज़, अंगूठियाँ और लॉकेट और इस तरह की चीज़ें जो हैं वो बेच रहे होते हैं। जब आप आगे जाएंगे मज़ार की तरफ तो वहाँ पर जो है जब आप आगे मज़ार की तरफ जाएंगे तो वहाँ पर आपको बहुत से लोग होते हैं जो कि कवालियाँ पढ़ रहे होते हैं, वो नज़र आएंगे। और कवालियों के बाद जब आप जाएंगे आगे तो लोग जो हैं वो वहाँ मुख्तलिफ़ तरह की फूलों के हार, चादरें और फूलों की कलियाँ जो हैं वो दे रहे होते हैं। वहाँ पर कुछ कबूतर भी हैं जिनको लोग जो है वो दाना डालते हैं, इस नियत से दाना डालते हैं कि इससे जो है वो दुआएं कबूल होंगी, क्योंकि ये कबूतर जो हैं वो शाह शम्स तबरेज़ी के मज़ार पर पहरेदारी दे रहे होते हैं। साथ ही शाह शम्स तबरेज़ी के मज़ार पर वो लोग जिनकी शादियाँ नहीं होती अगर जाएं दुआ करें तो उनकी शादियाँ भी हो जाती हैं। और अगर किसी भी तरह का कोई भी मसला हो तो शाह शम्स तबरेज़ी से दुआ के मज़ार पर जाकर दुआ की जाए तो दुआ जो है वो कबूल होती है। इसके अलावा एक और बात भी जो कि मुल्तान में बहुत ज़्यादा मशहूर है वो ये है कि शाह शम्स तबरेज़ी
نے جو ہے ایک دن سورج شمس ان کا نام تھا، تو ایک دن آپ کے پاس ایک گوشت کا ٹکڑا تھا، تو آپ نے کہا تھا کہ یہ گوشت کا ٹکڑا جو ہے وہ بھون جائے، تو آپ نے شمس تبریزی نے شمس کو کہا تھا کہ تو بھی شمس ہے، میں بھی شمس ہوں، تو بس اے شمس اس کو جو ہے وہ پکا دے، تو سورج کی گرمائش سے وہ گوشت کا ٹکڑا جو ہے وہ پک گیا تھا، بھون گیا تھا۔ ساتھیوں یہاں پر جو ہے باہر کی طرف اگر آپ مزار کے اندر جائیں تو شاہ شمس تبریزی کے ساتھ ہی آپ کے پوتے کا مزار بھی ہے، ان کے پوتے کا مزار ہے، اور اگر آپ باہر کی طرف آئیں تو وہ بھی بہت سارے سادات کی قبریں ہیں، اور اگر آپ اس سے باہر آئیں تو بھی 15-20 قبریں اور ہیں جو کہ کچھ ان کے مجاوروں کی ہیں اور کچھ بھی اولیاء اللہ کی جو ہے قبور ہیں۔ تو اس کے ساتھ ہی بہت سے لوگوں کو دیکھا اور ان سے پوچھا بھی صحیح کہ آپ لوگ ادھر کیوں آئے ہیں، تو بہت سے لوگوں نے کہا کہ ہمیں ان شمس تبریزی سے بہت زیادہ عقیدت ہے کہ ہم جب بھی یہاں پر آتے ہیں ہم اپنی دعائیں یہاں پر کرتے ہیں، تو شاہ شمس تبریزی کے وسیلے سے ہماری دعائیں بھی قبول ہوتی ہیں، اور اس کے علاوہ جو ہے ہمیں یہاں سکون ملتا ہے، ہم یہاں آ کر 2 رکعت نفل پڑھتے ہیں تو ہمارے دل کو بہت زیادہ سکون ملتا ہے۔ تو ساتھیوں جب کبھی بھی آپ ملتان کا وزٹ کریں تو آپ شاہ شمس تبریزی کے مزار پر ضرور جائیں، وہاں پر آپ حاضری دیں اور وہاں پر جو ہے وہ آپ نفل شکرانہ کریں، اور جو لوگ دلوں میں حاجات رکھتے ہیں، چاہے وہ ویزے کی ہے، چاہے وہ شادی کی ہے، چاہے وہ روزگار کی ہیں، چاہے وہ دنیا کے کسی بھی مسئلے پہ ہیں، وہاں پر آپ آ کر منت مانیں۔ اور منت کیا ہوتی ہے کہ اگر میرا یہ کام ہو گیا تو آپ کے اپنے مائنڈ مطابق ہوگا کہ آپ وہاں پر کیا منت مانتے ہیں۔ مثلاً آپ یہ منت مانتے ہیں کہ میں نے یہاں پر آ کے چڑھاوا کرنا ہے، میں نے آ کے یہاں پہ دیگ چڑھانی ہے، میں نے یہاں پہ آ کے نفل پڑھنے ہیں، یا پھر جو لوگ دور ممالک میں ہیں اور وہ ہمارا یہ چینل دیکھتے ہیں تو ان کے لیے یہ ہے کہ وہ وہاں سے بھی کر سکتے ہیں کہ اگر شاہ شمس تبریزی کے مزار پر جو ہے میری یہ حاجت پوری ہو جاتی ہے تو میں شاہ شمس تبریزی کے نام پر اتنے روپے جو ہے وہ صدقہ دے دوں گا۔ مثلاً آپ کسی کو بھی دے سکتے ہیں، کوئی بھی آپ کے شہر سے باہر سے آ رہا ہوتا ہے تو آپ ملک سے باہر سے کوئی آ رہا ہوتا ہے تو آپ اس کو دے دیتے ہیں کہ ملتان میں یہ اس مزار میں پہنچا دیں، یا وہاں بھی شاہ شمس تبریزی کے نام سے کسی غریب مسکین کو دیتے ہیں، کسی کو کھانا کھلا دیتے ہیں، اور یا پھر 2 رکعت نفل یا پھر قرآن یا کوئی سورۃ یاسین پڑھ کے تو آپ شاہ شمس تبریزی کی روح کو ہدیہ کر سکتے ہیں، اور منت بھی آپ نے وہ مانی ہے جو کہ آپ کی رینج میں ہو، جس کو آپ پورا کر سکتے ہیں۔ آخر میں دعا ہے کہ اللہ تعالی ہم سب کا ناصر و مددگار ہو، ہمارے تمام معاملات میں ہم پہ اپنا خصوصی لطف و کرم کرے، آمین یا رب العالمین۔ کوئی گل نہیں۔